इट्स नाइस। टी सर गांव में नैखन उनकर माँ बाड़ी आ जाई। नमस्ते माँ जी। हमरे बिटिया के बियाह बा, ओही के निमंत्रण देवे आइल बाड़ी। ऐसन का? जरूर आवल जाई। निमंत्रण देवे आइल बाड़ा? हाँ। हमार पोती भागे वाली बिया त हमके लागल रउआ सबो के बचावे आइल बानी। ई देखा एकरा संगी ही मजाक करत बानी, सच मत बनिया। हम तैयार बानी, चल जाए। चला तने दादी, चला चला। का भाई, चला चल जाए ना। अब तोहरा घर पर सब नॉर्मल बाड़े? नॉर्मल बाड़े। हाँ। बुढ़िया के वजह से सब केहू के जान जाई। का करल बड़ा तू? गांव के सारा लोग नेताजी के साथ गइल बाड़न, तो मौका देके घर में घुस गइल। जे मन में आवाज कर जो हथियार दे रे, छोड़ल ना जाई ओकरा के। सबे आवा सा। उन नेताजी के लड़की के लेके भागे वाला बा। अरे रुका भाई, हमके लागल बुड्ढी सठिया गेल बिया और बकवास करल बिया। ओकरा बाद देखी लड़की भी तैयार बिया भाई। चल ओकर गला ही काट दिया जाए। घर के अंदर कुछ भी ना, बाहर निकले दा, फिर जौन मन करे करिया। चला चला चला। भारती। हाँ। एक मिनट। दादी, ई पेन देव का तनी? पोती के त भगा के ले जा रहल बाड़ा और पेन के इजाजत मांग रहल बाड़ा। नाइस पेन। तब चल चल, अब चल जाए। हाँ चलो। भारती, वो इतना बहादुर बा तो के सामने के दरवाजा से लेके जाई ना होकतन तो वो घर पर भी ना आई। बाय टाटा। का भाई, चला चली। चला। का भाई? सुना, पहले एगो सेल्फी ले लेल जा का? हाँ ठीक बा, ले लिहल जाए। हाँ, रेडी? इतना सेल्फी खींच रहल बाड़े। सुना यार, बोला। डेविड के लोग अपन कार्यक्रम चालू कर देले बाड़े। ओकर 2 गो लोग यहाँ पी के अले और सिल्वा भाई के बेकार में पीट देले। बहुत गलत हो रहा बा। हम क्या काहे मारला तू लोग? एक मिनट रुका। एक मिनट। हाँ। का भाई, शादी तो ना रुकल ना? ना, ऐसा कुछो नहीं खे। बाकी पापा के थोड़ी बहुत पता चल गई बा। देखा, हमके लागत बा कि तोहार अब उनसे बात कईल जरूरी बा। सुना, काम हो गया ना। पापा के फोन मत दा। सुना मनु, हमार बात सुना। कैसन बनी? हम ठीक बानी। लगा जाके खाना खाई। अंकल शिवा, देखो हमार बेटा जहाँ भी जाला, जौन कुछ भी करेला वो हमरा से बोल के ही करेला। बाकी ई बेर वो हमसे बिना कुछ कहले गइल बा। वो भी अपन बहन के शादी बीच में छोड़ के गइल बा। हमरा के पूरा विश्वास बा जे कोनो बड़ा प्रॉब्लम बा, यही से गइल बा। जानत बड़ा, केहू के विश्वास तोड़ल अच्छा बात नहीं खे। ओसे बात होके तो कह दिया कि निश्चिंत होके अपन काम करस, ओकरा बाद वो हमके फोन करे, हम बात कर ले ओसे। मन्नू, यहाँ काम बस खत्म ही होके वाला बा। खातिर खेद रहे। अब आवा देखा था नहीं।
के बा कौना गांव के बा कान का नीचवा एगो दे के उठा के फेंक दा। हे का बात कर रहल बाड़े? वो अपना लोगन के मार रहल बा। कैसन मारा था? पटक पटक के मार रहल बा। अच्छा ओइजा रुक आवता नहीं है मुइजा। तू अब वही कहने बड़ा अपन आदमी लोग के लेके आवता नहीं जा। अरे सुन तू मत आओ, कहीं तू ओकरा नजर में आ गई तो तोरो के पटक पटक के मारी। अब अही कौनो सड़क पे बा वो बतावा हमरा के। हाय तो ही लइका बा। नमस्ते भाई। मदुरई बोली तो हमार भाई मनी बासन मशहूर बड़े। भाई नमस्ते भाई। हम ही एकरा के जानकारी दिले बानी, लोग सबके पता चल जाए तो हमार खटिया खड़ा कर दी हंसो। हे चल रे, चला सन चला। ये तो खुदे फंस गई, करंट लागे से मर जाई। मरे दा। ए अब कहाँ जाई बे? ए जो आगे जो आगे। ए हाथ का छोड़ देला। टाइम का हो रहल बा? 10 बजल बा। करेक्ट टाइम बतावा। 10 बजे में 2 मिनट। चला चला घेर ला साइक रखे, घेर ला। चला। ऐसे ही जाइए तो का बोली है? ये कि मदुराई के मनीवासन के लड़की के लेके चल गए। और अब मदुराई के मनीवासन के लड़की के उठा के लेके चल गए। वो पानी में केहू भी जाला तो ओकरा करंट लागेला, ओकरा तो कुछ नहीं खाओ। ए भाई, गांव में 9 से 10 के बीच बिजली ही ना रहेला। देखत का बाड़े, जा पकड़ो रखे। क्या बात बा? यही से वो लड़की के लेके चल गई। माने के पड़ी, बहुत दिमाग से काम कैलसू। चल जा। बाकी तू हमके यहाँ से लेके कैसे जाए? मदुरई छोड़ के क्यों ना जा सकेला? भाई यह लड़की रहल ना हूँ। अरे हाँ ये तो मनी वासन के लेकी भी वो जैसन बोलस कर दिखौलस। हे चल रे।